बतिया ले नानी से ढेर दिन हो गए बतिये एगो माई बिया तो जल्दी बतियावे नहीं दिले जब से हमार माई मर गई। ई माई बिया तो जब देखा तब हमनी के मारत रहे और ने सारा काम करनी हम तब वो कहले कुछ नहीं करती है। घर में एगो नौकर लगल है तो नौकर के हटा देला तो ज्यादा करो बात नहीं है। माई तो माई ना बोले जितना नानी से बतिया लेते। हेलो नानी नमस्ते। सब ठीक बा अपन हाल चाल बतावा। हाँ नानी हम ठीक बानी ना खाना ना खा भइल बानी। फोन में हमार लगे ना रहे नो यही से फोन ना करते रहनी। हाँ मम्मी लगे रहे। हाँ मम्मी माने ली हमरा के ना ऐसा कोनो दिक्कत नहीं है नानी। और नाना ठीक बा ना? अब मामी खाना खा ले लू? कुछ ना बस वैसे बैठल नहीं है तो करनी है कि फोन लगा देता नहीं। पापा नहीं खाना पापा गए वाला मतलब ड्यूटी पे 2 महीना बाद रही हूँ। हाँ उनका हमेशा इधर से उधर ट्रांसपोर्ट होत रहेला। और सब ठीक है ना? आई ए महारानी अच्छी बना नहीं रखो तो ए महारानी फोन से बतियाओ तो मोर हो जा पटन परल बाटे। नानी के फोन आइले तो बतियले ना। नानी से बतियाओ तो इसकी कौनो यार से बतियाओ तरी से नानी से बतियाओ तो नहीं ए ले बड़का मोबाइल तो रख दे दे किन के तोर बाप ना हमरे को मम्मी लेकिन यार से बता दो बतिया तरी से ना मम्मी नानी से बतियाओ नानी से बतिया तरी से रे ते नानी से बतिया तरी से केकरा से बतिया तरी से बोल केकरा से बतिया तरी मम्मी नानी से बतियाओ तो नहीं जा देखो तुम हाथ में ते मोबाइल ले लेते इसे गो बार कभी कोनी के बर्तन मांज कर रख ले रही है। हां हम थोड़े तक ऐसे ना मम्मी चल बर्तन मांज बर्तन मांज कौन रे यार हां कौन तोर के बर्तन मांज माई के चपाती कुछ चाहत नहीं तो हमरो के चपा दी एकदम करा तोर कोमे कहनी है बर्तन मांज करे ऐसे काहे बोला चलो मम्मी ऐसे कहां बोल तो वैसे कहां के बोल तो मन तो पर लोग वाले मार दे के चल ले वहां कर ले ई एकदम हमरा के परेशान कर देली बिया लई दिन भर देख ले रहती हाथ के मोबाइल ले लेते ना काम ना करते ना कुछ करती है ई मोर हो ना के जब काहे किसी मर जाते रे करे हमर पैसा बची काहे किसी मर जा मैं हम सब काम करब लेकिन मरे के मत कर ना भता से बतियै पे दिन भर ना रे ना खा ले भाई मैं चल बर्तन ना चल जतना कुल देख साड़ी कुल मत खोल के धले बनी मस्त साड़ी के खींच के आ घामा पसार भाई खींच देले बनी साड़ी दागी लागा मटे तोर लोग तो माहे दागी लागा मटे साड़ी में है दागी लागा कि नहीं देख दागी देख उस साड़ी जब किनारे रे तबे के दागा मैं बहस बे तू बहस बे मांगे छोड़ दी को एकदम सुबह सुबह मुंड खराब कर देती है तू कहां चढ़ के चल गेलू माई अपने साथे काहे ना हमके लेके गइलू अब जिया लेके जत एक मिनट पहाड़ बनल जा राज तेरा के नखरा करवा देता नहीं राज तेरा के ठीक ना चुआ दे आज दे अम्मा जे तनी बर्तन जल्दी भरो तनी तब माई हमरा के ना मारी। हां कहब कबे कमी हनु करे आलू है बीन दे आए बड़ बड़ आलू है अलग रखिए छोटा आलू अलग रखिए। ओहो हम तो एकदम हमरा से तो पूर्वा के केहू के ई काम तो करले करवावे के चाहिए नु ई काम हम करतनी हमू सन काहे बानी बाकी देख लेनी नु सर पाकर बाटे बताओ विपत्ति एकदम का पाप भी एकरा के की तो भिखारिए से शादी कर देतनी आ की तो लूल्हे लंगड़ से कर बियाह कर देतनी मान लो कि बियाह हमरा की है धतना खाते ना बियाह आ निमना घरे बियाह करबी तो दहेज देबे के पड़ी 1 लाख 2 लाख ले कम दिया सन 1 लाख के तो गोल जबाना अब 3 लाख तिनका लेता रसन गाड़ी मांगत रसन मोटरसाइकिल का कहला सिकड़ी मांगत रसन और ना तो स्कॉर्पियो मांगत रसन अरे बाप हो
बाप हाथ ना हम देवे लागब और ये तो जोनो हमारे सिंगार चढ़ता नु लिपस्टिक मेकअप कुछ ना हमरा कर के मिल ये करा खातिर नु दिमाग लगावे के पड़ी हमरा कुछ सोचे के पड़ी रास्ता से हटाई घर के मन करता मुआ ना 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 मुआई मुंह लागी हमरे भूत बन के लागी नोरेटी चप ना रे दादा ई हमारे सोचल बेकार बाटे सबसे अच्छा बना के के भिखारी से बियाह करवा देतनी भिखारी के बियाह करवा देनी तब एकर ठेकाना लागी पतरा काढ़े कसली हे बाटे हयालू वाला हम काम ना कर वो करे के जतन विदा कर हमारे सुरा हे भगवान कहीं तो हमके ऐसा दिन देखा होता ना आखिर हम कौन ऐसा गलती कैले रानी कि हमसे हमार माई छीन लेला सौतेली माई दे देला अपना तरफ से तो हम उनकरा के माई ही समझे नहीं लेकिन वो हमारा के हमेशा सौतेली बेटी माने ली जब देख तब हमारा के ताना देत रहेली आखिर कहा हम उनकर बिगड़ ले बनी आखिर हम कहा ऐसा बिगड़ ले रहनी भगवान तू हर की हमार माई हमारे से छीन लेला अब जिया लेके जाती पापा से भी कैसे बताई पापा तो हमरे बात के विश्वास कबो ना करिया और दूसरी बात कि वो घरे ना जल्दी रहे ना माई हमारा के जब देखा तब मारत पीटत रहे हाँ घर के सब काम कर रहा है हम सब काम करे खातिर तैयार बन लेकिन बेटी बना के हमके रखे ना कि सौतेली बेटी मन तो करा था कि जहर मार खा के मर जाए अभी दिन देखा नहीं किया भगवान मन तो करता कि जहर मार खा के अपन जान ही दे दी हो महारानी अब भोजन ले जाई लू ना खड़ा कर खाती यार गोबर पाथे का बाटे सानी गोता का बाटे इने के बुझाता खसा बोठल खाइबू खालसा हां धोके तोर मुंह धके जात दी हां हे जा के ना खड़ा कर तू चल गोबर जात नहीं चल करा हां हे जा ओ होता त मोर हमर गोते दे सुने ना हंसा होता रे न कोहले न की बात नहीं बतावे के तोरा केहू से हां हे जा के करके जना दुआर पे बैठ के रे घर नहीं खे तो चल घर रोना के सबक साथ बानू हां तू दे बोल कैसे आता है बहुत दुखाता भाई दुखाता दर्द होता मैं बहुत दर्द होता कब मुंह आदि चल भाग दर्द हो खा इनकरा इनका के दर्द करवावा था जब गोबर पर थवाई नू आ जब सानी गुतवाई इनका ढेर रोवे के सबक बानू अरे काय भगवान ये हमर भगिया में अगिया लगाई के कहाँ मर गईल अरे कि सहल न जतई विपतिया ए भगवान स्थिति तो खराब कर यही बड़ा मध दोपहरिया में क्या लगता नहीं के कौबा हो केहू लौकत नहीं के हे प्रभु कवन दिन देखाव तारा भूखे पेटे घुमाव तारा अरे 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 माता जी को लागत नहीं माता जी खुश रह भिखारी है भीख दा भीख हाँ अरे हो ना विदा देह जमा है तो बैठ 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 बोली अरे कहाँ से आइल बड़ा बबुआ आइल बन भीख मांगे अरे वो तो हमारो लोग का भीख मांगे आइल बड़ा कहाँ से आइल बड़ा अब आइल बनी बहुत दूर से माई बाबू हमारे केहू नहीं के विपत्ति के मारल है मैं दादा हमारी चल लसन हमारे खेत में अपन हर लगा के 3 फारवा 4 फारवा लगा के मैं जो दर्शन बहुत दर्शन काट दर्शन हमारा कुछ न के भूख लागल तन देम कुछ खाए के यो शरीर ठीक बा ऊपरा के बियाह करवा दे तनी करे से का सोचता नहीं अरे कुछ ना हे बबुआ तहरे के एक कटोरा के तरह के 1 बोरा चाउर दे दे 1 बोरा चाउर दे दे हां जुग जियत रही आई त मांग हां बैठा रही कोके पुता फुलाइल रही फरल अरे बबुआ सुन हां एगो लड़की बिया खूब सुंदर लड़की बिया ए कुल के बारे में मत बतिया हम चल जिम अरे है ना आइबा तब न तार फायदा वाला काम
बटे हम भागरा का भीख दी तहरा के एक बोरा चाउर दे सुन अनु आ लड़की देखब एकदम फिट्टा न लड़की भी एकदम सुंदर लड़की तो हम लड़की खाई महाराज अरे लड़की खाए के बाद बुरबक सही में बुरबक कहत नहीं आ हमें बियाह को ले बनू तहरा के खाना बनाई आ भीख मांग के ले जेबो तो गरम गरम खाना बनाई आ तहरा के गुट गुट खियाई मातावा के हमारा का भिखारी संग बियाह करी के कर किस्मत जरल बा अरे हमारे वो सौतेली बेटी भी टूटो के आफत देतनी हमारे संग मोटर बांधतानी अरे मोटर नहीं पाना तोहरे खाती अभी हाथा खाटा जवानी देह ले ले बाड़ा देख जवानी भर जाना न तो मैं घिल प्लास्टिक कर दिल जवानी के भगवान कर दिलन अरे का भगवान ना देखल चाहलन बताई थोबड़ा कतरा शुगर बा आई कटोरा उठा के दिन आइल भीख मांगे के अरे भीख ना मांग बउआई नु सब ठीक हो जाई आ एक बोरा चाउर दे देब एक महीना गुजाइश करी ह आ फेन ओकर बाद दुआरी दुआरी भीख मांग के ओकरा के खिलई ए माता सुनी ना एगो हमार दे बोला तीन खुआ अरे केकरा के चाउर देता रू भिखारी के भीख द अरे सुन का? जो फूल माला बाजार से किन के ले आओ राल भतीजा हमन के लइका हमार ई हमर भतीजा ह ई हां सीखे वाला का फका कह तो छोड़ ई का दो कुछ दे हटा मने अरे सुन का हो का मालिक धनवा रह तोहनी के काम कर कोन हमरा लड़का फैका बाबा ना सब तो बात फिर आ ओकर के मालिक तिलका देबे के पड़ी फटपटिया देबे के पड़ी मारुति कार देबे के पड़ी एक ल तोरा सामने देखत मिलत नहीं देख खदले के साथ है इहे तो कहता नि चूना लगाई के रे बुढ़वा के कहीं का ते दिमागवा में ले लिखो अरे कहता तोरा नि तोरा हां बोला तोरा के कहता जो फूल माला किन के लिया आ चोट मंगनी पट बियाह कर दिहल जा तो ये रो जाता नहीं ए एक जय मत दिया आवत लेके हां अरे बाबा सुन ना ठीक बहुत बढ़िया लड़की बेरु को बोला तने रियावा खानदान में रहो सब पागल है बड़ा सन का सब्जी ए खानदान में मत जाता है बियाह करे के बाकी ना ए मत भीख मांगल बन दारे तेरे बोलतन बुझाई भिखारी नु अरे है ना, कि ना, ना, हम बदमाश है अरे ना हम चल दे अभी अरे ना रुक जा ए रियावा सुने देखो लड़की ठीक बिया ठीक बिया नु ठीक बिया ठीक बिया नु देख लो चारू से देख लो पसंद कर लो हे भगवान सुनी ना माता जी क्या मम्मी ए माता जी चट मांगनी पर बियाह करवा दी की सुंदर बिया घंटी बजाई के हां क्या मम्मी 11 से भिखारी बिया हम। बा एक घर से मत पिया अरे त का भइल बा कितना सुंदर लड़का बा टिप टप लड़का बाटे अरे बढ़िया बा बड़ी देख भाई हमरा के छोड़ दे दे मैं परेशान हमर साथ अन्याय मत कर मैं अन्याय मत दूसरा को लड़का से बतिएबे हम क्यों कितना बढ़िया लड़का से बियाह तोर कर देन तोरा बुझाता कि ना क्यों से ना बतिया नहीं मम्मी सुन क्यों से ना जहां मातारी कहन तोहे तोर बियाह करे के बा आ ना करबे बियाह न तो तोर मरे के मन बा हम ना बियाह करब मैं हम ना बियाह तोरा करब बियाह करे के पड़ी हम ना बियाह करबे ना करबे बियाह ना करबे उहो गोल मुआ ना त लिया से रे गोल फूले काले कब ले फूल लेके आई हम बाबूजी से कहे जाता नहीं का करबे माता। बाबू फिर बाबूजी जब हम कहबे बाहर ए बा। माता माता जी मुआना के नाम का लेके के अरे तू जब रा फूल माला मांगले बानी अरे लेके आओ जल्दी रे मैं तो बैठ बताई भाई और मारे करे के कलात हल्ले ले फूल ले चल चल निकाल दूर हां आ तोर भाग जगह तनी हट धर इधर ना भाई चल ये कौन हम ना करब अरे सरवा पले ना रे अरे सरवा अरे तोरा के देख सामने निकल लड़की ना खेला खतरे यार हम लोग को तोरा तो बेसान कर तारी फू हमार माता जी। तो मारत ए माता जी आजकल हम बियाह कर में नहीं जाने तनी आई टूट गेले हाइले हाइ था ये करा तू चल जा यहाँ से तू चल जा यहाँ से चल जा यहाँ से जा जल्दी दे तन ले रे हो एक बोरा चाउर ले ले चाउर ले हाइले बियाह कर ना ना हां जो चल गोला गोलक हां खुश रह खुश रह देख। खाना अच्छा दामाद मिलल बा लिया जो रोवत छ लिया जो हां
हम ना लिया जाए, हमरा पर चाउर दो। चाउर ना मिली तो हम ना लिया जाए जाकर। ना ले जबा ना ले जब अरे फुआ कसम कनी के चाउर का के बियाह कर चाउर ना देबू। चाउर बाद में हम पहुंचवा दे। हमरा कहबे चाउर चाहिए। ल और ना हेडक तहारा तो बुझात अरे है ना का सुन बतावो तनी का मालिक 2 लाख तिलक का हाँ, हैं? हाँ। तिलक का 2 लाख रुपया ढेर बा कि एक बोरा चौरा ढेर बा। तो चौरे तब लेके आवत तनी चौरा लेके आओ एक बोरा चाउर में का बा करके के भगा दिहल जाओ। चाउर लेके आवत तनी आ लेके जो ठीक है चाउर ले आवा। हां लेके आओ रे। ए माता जी सुनी ना, आज चाउर दे तनी तनी डालो दे दी दाल रहरी की दाल खाए के बड़ा मन करता है। हां ढेर लालची भल बड़ा चाउर दे दे चाउर लेके जा हम चुपचाप लेके जाए ना चल दे में तारी। ना जब त सगरो समाज में हाला कर दे हमर लड़की से बियाह करके लिया लेके तर के मुआ दियो से ले ही जे। ठीक बात जात आते ले आवत। ए तार के जब बैठे के तहार ना होई जे जगह जे हम बैठी ना तब बियाह भइल है। तो बियाह भइल बा त तोरे घर जमाई बैठावे खाती का बियाह भइल बा। तम के से बियाह कर बन बैठा। ए तू लेके जा ए जे तू बैठा रहबा ढेर बल चल ले आदमी। अरे ना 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 बाबा बैठ तारा गोड़ पर की ले ले तोरा खातिर लिया दिन चाउर है चल चल नु मां चल जाई। हां ठीक बा रुका हां बांध फुआ बांध बांध जो रे जो जो माई हमर सते नहीं करतले माई। अन्याय कर ले बनी ठीक कर ले पाप जरूर जी मिली माई। अरे वो फेरा में नहीं के हमर फुआ की पाप लगी कि का लगी ले जा चाउर दा हाँ, पहले। ले उठा राय धरते थाले कपार पर कटा धारा आज तू हम भिखारी है तू भिखारनिया। हां लो जा पकड़। सब। दोनों बनावत रहे सब मांगत के खात रहे सब हां हां जा जा सो अब रवा मत। हां ठीक बानू दुला देवी संग भीख मांगल जाई जिंदगी अपन बितावल जाई। जा सो तू एक बोरा चावल में हमार जिंदगी मार हम देला। चाउर खाती नु हमर माई जीते अगर जीते ही माई तो ओकरा के बेच देती। तू पापी बारा पापी एक नंबर के। पापी बानी पेट का टिका का करते पड़ता। देख तो ए फुआ जा सो जाते नु का मर जाऊ जाइले बड़ा जा सब तने उठाइबा। उठा दे जो अरे सारा तोरा से जात नहीं के त का ले जीबो ओकरा के एक बोरा चाउर रख जा 2 कुंटल चाउर मांगत रह लाद के तारे के लग चल जिम बूढ़ी। जा दे फुआ बस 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 अब हमनी के एकदम चालिए रही हां अब वो जान दे मोह तोरे न होई ए हां फुआ अब का कहे के बा आ त नहीं उठा ए में बात फुआ बचन एगो गाड़ी हमरा के किनवा दे घूमे के बैठ के घूमा बुलेट बुलेट अरे बुलेट ना स्कॉर्पियो में ना मजा आई बुलेट पे त घाम लागी ना ओमे तोहरो के घुमाई बैठा के ठीक कहत रे आ सुनु आ त नहीं बड़ा खुशी बानी नु चले बड़ा मुर्गा काटल जाओ जा दे फुआ ए फुआ अब जे के जमीनिया लिख देबू ना हमरा के अरे हमार मेहरारू तोहरे के सेवा करी अरे खुश रह बबुआ तार लड़की बियानु हां कौन लड़की है तो लड़की नहीं खे अच्छा हां हां कह ना का लड़की बात तो बा? कह के जाई का बात बा अरे बोल का ना बात बा बबुआ बतावा काहे कर दे लड़की के तोरा 15 लाख के एलआईसी आइल बा का का फुआ छिया तोरा लोगो 15 लाख के हां काल बा एलआईसी आइल बा मैनेजर साहब बुलैला हन एलआईसी ऑफिस में अरे फुआ हम ओकर माई मरबुहे ना नु करले रहलिए रे खान ने बूढ़ो करवले तोर फूफा करवले और ओकरा के धर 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 का चौकी बतिया कुछ ना लड़की के लिया के यहाँ ले जी हमने के चलो हमने के निकाल देते नहीं जा